अकेला कते बलवान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और छोड़ी के मैया बापा के खिदमत जनिए दही जान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और ये शेर समाप्त करें ये कौले खुदा तोरा याद कहाँ हो। अब्दुल शकूर भाई की तरफ से हौसला अफजाई हुई है, मैं उनका शुक्रगुजार हूँ। शेर देखें कि कौले खुदा तोरा याद कहाँ हो भूली गेले तो कोले नबी। और मैया के गोरवा तर जन्नत है खिदमत करके रखे खुशी। और मैया के गोरवा तर जन्नत है खिदमत करके रखे खुशी। और मैया बाबा खुश रहे और मैया बाबा खुश रहले रहतो खुश तोर से रहे मान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और छोड़ी के मैया बाबा के खिदमत जनिए दही जान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और दोस्तों इस्लाह माशरा पे ये शेर आप समाप्त फरमाएं कि एक एक इंच जमीन के खातिर भाई भाई लड़ा। अरे एक एक इंच जमीन के खातिर भाई भाई लड़ा। रोज बिहाने जदी मरद मिलके गारी पढ़ा। रोज बिहाने जदी मरद मिलके गारी पढ़ा। और पैसा हो तो गरीबों के पैसा हो तो गरीबों के हक दबे रे पैमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और छोड़ी के मैया बापा के खिदमत जनिए दही जान रे मोमिन कहाँ हो तोरी ईमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और दोस्तों ये शेर मैं आप तक पहुंचा रहा हूं हजरत मौलाना सोहराब साहब के हवाले से। आज हमारे यहाँ पर्दे का कोई नज्म नहीं है और पर्दे पे ये शेर आप तक पहुंचा रहा हूं। समाप्त फरमाएं कि बहू बेटी आवारा घूरे मुड़े न राखे कखनू घुघा। और बहू बेटी आवारा घूरे मुड़े न राखे कखनू घुघा। जकर बहू आवारा घूरे ऐसन मरद से भला है मोगा। तो बहू बेटी तोरो घर महिरम से बहू बेटी तोरो घर महिरम से गुरो हो रे पैमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और छोड़ी के मैया बापा के खिदमत जनिए दही जान मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और पर्दे पे शेर समाप्त फरमाएं कि पर्दे में रह के सब कुछ कर ली बहिन फातिमा खातूने जन्नत। और पर्दे में रह के सब कुछ कर ली बहिन फातिमा खातूने जन्नत। और अल्लाह के महबूबू बड़ी है पर्दे वाली ऐसन औरत। और खुश रह तो नबी ऐसन औरत से खुश रह तो नबी ऐसन औरत से राजी है तो रहमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान मोमिन कहाँ हो तोरी ईमान। और छोड़ी के मैया बापा के खिदमत जनिए दही जान मोमिन कहाँ हो तोरी ईमान मोमिन। दोस्तों ये मक्ते का शेर आप तक पहुंचा रहा हूं। समाप्त फरमाएं कि हर मोमिन पर फर्ज है कि
ایمان کی کرے حفاظت، اور حج سے بڑھ کے ثواب ہے کر لے مائے باپو کی خدمت، حج سے بڑھ کے ثواب ہے کر لے مائے باپو کی خدمت، تو نہیں مجھے نو مہینہ ڈھونا، اور نہیں مجھے نو مہینہ ڈھولو، او کر قدر پہچان مومن کہاں وہ توری ایمان، مومن کہاں وہ توری ایمان، اور چھوڑی کے میاں پپا کے خدمت جنیے دہی جب تو نوٹ میں بھی کر فیری، اگر کڑائے سن جب تو نوٹ میں بھی کئی فیری، ارے بے ایمانی، ارے بے ایمانی تو ایمان کی بچائی میرے، گرو کڑائی سن جب تو نوٹ میں بھی کئی میرے، گرو کڑائی سن جب تو نوٹ میں بھی کئی میرے، بن سماعت کریں کہ مانگ کے دہیز میں ٹاکا شادی رچائی میں، اور مانگ کے دہیز میں ٹاکا شادی رچائی میں، اور باجا بجائی کے اپن شان بڑھائی میں، اور گوٹے دہر کا پوری، اور گوٹے دہر کا پوری لونڈا نچائی میرے، ارے بے ایمانی تو ایمان کی بچائی میرے، ارے بے ایمانی تو ایمان کی بچائی میرے، اور یہ شیخ ماترے کہ باپو سسٹم ٹیبل میں کھانا لگوائی میں، اور باپو سسٹم ٹیبل میں کھانا لگوائی میں، اور عورت مرد ایک دن گھور گھور کھائی میں، اور عورت مرد ایک دن گھور گھور کھائی میں، اور یادگار یادگار خاطر ویڈیو کیمرہ لگائی میرے، ارے بے ایمانی تو ایمان کی بچائی میرے، گورو کڑا ایسن جب تو ہاتھ میں بھی کئی میرے۔ دوستو اور یہ سے سماعت کریں کہ کار پھٹ پھٹیا نہیں ملن کے بہانا، اور کار پھٹ پھٹیا نہیں ملن کے بہانا، اور بیٹی چھوا کے کب تک سنائی بے تو تانا، اور کا تیرے سماج میں بیٹی اور کا تیرے سماج کے بیٹی زندہ جلائی میرے، ارے بے ایمانی تو ایمان کی بچائی میرے، ارے بے ایمانی تو ایمان کی بچائی میرے۔ اور یہ چیز مات کریں کہ بہائی کے تلک کے ریت شادی کر لے مہنگا، اور بہائی کے تلک کے ریٹ شادی کر لے مہنگا، اور ہو گل زناکاری یاری برائی اب سستا، اور کہیں آل بندے اور کہیں آل بندے اپن
عزت گوئی بیرے ارے بے ایمانے توئے ایمان کی بچائی بیرے ارے بے ایمانے توئے ایمان کی بچائی بیرے اور آپ ہی بن سماعت کریں کہ بیٹی کے باپ پہ اس نے ظلم کرتے رہی بے اور چھوڑی کے سنت جو دی من مانی کری بے اور سنی لے رے بابو ایک دن اور سنی لے رے بابو ایک دن بڑی پچھتائی میرے ارے بے ایمانے توئے ایمان کی بچائی میرے مکتی کا شیخ سماعت کریں کہ اسوہ حسنہ توئے نبی کے اپنا لے اور خوف خدا توئے اپن دل میں بسا لے ورنہ آخرت میں نہیں ورنہ آخرت میں نہیں بڑی پچھتائی میرے ارے بے ایمانے توئے ایمان کی بچائی بے